நமக ராதே கிருஷ்ணா நான் கோயம்புத்தூரில் மூடேஸ்வரி மேடத்துக்கிட்ட நாராயணியும் கற்றுக்குறேன் அவங்க நல்லா அர்த்தத்தோட ஸ்லோகம் சொல்லி தருவாங்க அது மட்டும் இல்லாம கதையெல்லாமும் சுவாரஸ்யமாக சொல்லுவாங்க நாம நம்ம வீட்டு குழந்தைங்களுக்கும் இந்த கதையெல்லாம் சொன்னோம்னா குழந்தைங்களுக்கும் பக்தி வளரும் மேடத்துக்கு ரொம்ப நன்றி நான் இப்போ பத்தாவது தசகம் சேவிக்க போறேன் இது மோட்சாப்தி ராகம் சிருஷ்டி பேதம் वैगुण्डवर्तित बलदो भवत्प्रसादात् अम्भोजयोनिरसृजत किलजीवदेहान् स्थाश्णूनि गुरुगमयानि तथा तिरश्चां जातिर्मनुष्यनिवहानभिदेववेतान् विद्याग्रगास्मिति रागविको अज्ञानवृत्तिमिति च सृष्ट्वा तेने त्वदीय चलनस्मरणं विशुत्यै तावत् ससर्जमनसा सनगं सनन्तं मुनिचं सनत्कुमारं ते सृष्टिकर्मणि तु ते नियुज्यमान त्वत्पादभक्तिरसिका जलुणवाणीं तावत् त्रकोपमुदितं प्रतरिं ततोष्य भ्रूमद्यतो जनिमुलुटो भवते कतेश नाम

ग्राह प्रजाविराजनय च सातरं तं रुत्रापि सृष्टभयताकृतिरुद्रशङ्क रुत्रा सम्पूर्यमानभुवनत्रयवीतचेता मामा प्रजा सृजत पश्चामङ्गलायेति आचष्ट तं मरीचिरत्रिः अङ्कादजायत भृगुश्च वसिष्ठदक्षौ श्रीनारदश्च भगवन् भवतं क्रिदास धर्मातिकानभिसृजन्नतत्तमं च वाणिं विताय वितिरङ्गजसङ्गुलो बोध्वद्बोधितैः सनगदक्षं वैस्तानुजैः उद्बोधितश्च विलरामतमो विमुञ्चन् वेदान् पुराणनिवहानभि सर्वविद्याः कुर्वन्निजाननगणचतुरानोचौ पुत्रेषु तेषु विनयिताय सर्गवृत्तिम् अप्राणुवंस्तवताम्बुजमाश्रितोऽभूत् जानन्तु बायमतते हमजो विभज्य स्त्री पुंसभावमभजन्मनु तत्त्वदूप्यां ताप्यां च मानुषकुलानि विवर्तयं स्वम् गोविन्दमारुतपुरातिपनिवृत्ति लोकान् नमः